ये देखो भाई, अपना बजरंग बली, श्री रामचंद्र भगवान और लक्ष्मण जी का मूर्ति, इतना बड़े, के फीट होही तभो ले? बहुत फीट होही भाई। भैया, कितना फीट होही ये ह? ये कितना फीट होही? 50 फीट हे? अरे बाप रे, 50 फीट कथे भी। नमस्कार संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, मैं हूँ आज जतमई और आप मन ला देखाहूँ अंदर के नज़ारा ला। तो फिर ब्लॉग में बने रहू संगवारी हो। चलो फिर अंदर तरफ चलथन अपन मन ह और नज़ारा देखू और वीडियो ला स्किप मत करहू संगवारी हो। एक नंबर तुमन ला ब्लॉग आज के देखाहूँ। तो भाई अपन पास से अपन दोस्त प्रकाशु भाई अउ मैं आज आहन संगवारी हो, ठीक है। और चलथन भाई, आज झरना वरना चलत हे, जतमई में कि नी चलत हे, ओला तुमन ला देखाहूँ। और बहुत दिन के बाद में आथों संगवारी हो मैं ह तो। अब कहाँ रे? बहुत दिन के बाद। ये भी बहुत दिन के बाद में आत हे, ठीक है। तो फिर चलो चलथन एती बर आगे तरफ। जय श्री राम। संगवारी हो, एती बर चलथन पहली अपन मन ह, का सीन हे तेला देखथन। और भाई यहाँ पास देखो दादा, ऐसे झरना वरना बहुत कम चलत हे। ओती बर देखो भाई, ओला का बोलथे रे, ओला का बोलथे? महादेव साइड, ओ सोझ में हे तेला का बोलथे? हाँ, नंदी, नंदी बाबा। और एती बर चलथन भाई, एती बर थोड़ा सा पानी दिखत हे, देखो छोटे छोटे मछली हे ना, ये दे। देखो संगवारी हो, छोटे छोटे मछली, एक नंबर। देखो संगवारी हो, एती बर के नज़ारा ला कितना जबरदस्त हे। बाकी भाई एती बर तो ज़्यादा पानी वानी नी चलत हे, झरना वरना, और ये नज़ारा बहुत ही शानदार खूबसूरत हे। ये देखो भाई, ऊपर में देखो संगवारी हो, मंदिर ये वाला, जूम करत हों दे। यहाँ अभी जाबो ऊपर में न रे। और एती बर है, ये मन मतलब पानी रहिथे, मन बूड़ जा रहिथे का रे? अच्छा, पूरा पूरा पे पे। लेकिन अभी बरसात में एक नंबर भरत होही, है ना? बाकी अभी थोड़ा थोड़ा पानी झरना वो गिरत हे ना। चलो साइड चलबो ऊपर में, ऊपर तरफ चलबो। चल। हो छोटू, कहाँ के हरस? अच्छा, घूमे बर आहा जी। ये का हरे यहाँ रे? जय भगवान। जय बजरंग बली। और आगे चल। जय माँ जतमई मुख्य मंदिर। अच्छा, ये हरे भी मुख्य मंदिर ना? अच्छा, ये हरे भाई, घंटी वाला आंदन। जय संगवारी हो, देखो, ये हरे मुख्य वाला मंदिर जतमई माता। संगवारी हो, देख ले रहो, एती बर जोत जलत हे, एती बर जतमई माता मंदिर यही हरे मेन वाला। इतना खूबसूरत दिखत भाई। जय भगवान। अच्छा, ऊपर में चलबो। ये देखो भाई, ये वाला मेन चलथन। जय भगवान। ये का भगवान हरे? जय भगवान, जय बजरंग बली। अरे अपना राम भगवान, ये देखो संगवारी हो, राम भगवान, जय राम भगवान, प्रणाम महाराज। ये का मंदिर रे? एकर ऊपर में जा सकथन ना? अच्छा, मेन वाला है का? दुर्गा माता के मंदिर है ना? जय माता दी। जय भगवान। और यहाँ से देखो संगवारी हो कितना, ये वाला में चलबो ऊपर में, ठीक है। और एती बर भाई पानी वानी देखो, काम वाम भी चलत हे। और एती बर तो पानी वानी नहीं चलत हे, बाकी बरसात में एती बर फुल पानी रथे संगवारी हो न रे। और बाकी मैं तो अभी बहुत दिन के बाद में आहूँ। और लेकिन आ रहो ना, तेमे पानी चलत रहिस हे, अभी नहीं चलत। अरे भाई, अपन महाकाल के मंदिर हरे वाला है। भयानक दिन के बाद में आत हूँ नंदी बाबा। जय महाकाल। वाह, एक नंबर दिखे भाई। जय भोले बाबा। ये देखो संगवारी हो, अरे ना गुफा भाई, गुफा, गुफा। चल, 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 का हे? संगवारी हो, गुफा एक आय, निकासी द्वार काली मंदिर। जय माता दी, जय माता दी, दादा, दादा, दादा। अरे भाई, कसम से भाई, बिहत में निंगे चिनी रहूं दादा। जय माँ काली, जय माँ, आशीर्वाद दे भगवान। वाह भाई, है ये भाई, ये का हे रे? यही जतमई माता मंदिर हे रे भगवान। हाँ, भगवान। हाँ, जय भगवान। मतलब जतमई माता भगवान अउ ना, एती बर काली मंदिर के मूर्ति सेम एके छे बाबा। मतलब गुफा में एमन निवास हे, है ना? अउ गुफा भी संगवारी हो एक नंबर, कई खाटे हे ना। इधर से नहीं। सुन ना, मोर एक ठन फोटो वोटो लेन भाई कर यार। मैं तिहा निंगे चिनी रहूं रे प्रकाशु। हाँ, ते आए रे सब निंगे रे से बार। संगवारी हो, एमन गुफा में निवास करे हे काली माता और अपन जतमई माता भगवान। ओती बर बाकी ऊपर में देखो पैसा वैसा चटके हे। अब एती बर ले निकले वाला द्वार हरे, एती बर आए वाला द्वार हरे, अब एती बर निकले वाला द्वार। तब बाहर निकलथन अपन मन। कृष्ण भगवान मंदिर, कृष्ण भगवान, जय कृष्ण भगवान। और संगवारी हो, तुमन ला मैं अभी एक ठन चीज मस्त वाला तुमन ला अभी देखात हों। का हो सकथे, तुमन गेस करो एक बार। वो हरे, अभी तुमन ला लाइव देखात हों, ठीक है। 50 फीट के भाई, 50 फीट हनुमान जी के मंदिर, अरे बाप रे। एला कोन मिस्त्री बनाए हे दादा? जाग तीर में देखे लागही कइसे? यहाँ दे। फुल खाटी हे जगह। फुल खाटी हे भाई, फुल खाटी। चला, चला, चला। ये देखो संगवारी हो, बजरंग बली के मूर्ति बड़ी जान, 50 फीट के। अउ गदा देखो संगवारी हो, ये तो कम से कम 10 फीट कतना होही तेला, एला तुमन कमेंट करके बताना यार, एला। ठीक है, ये गदा कतना होही तेला। ये बाकी संगवारी हो तो 50 फीट बोलत हे मिस्त्री ओकर जो कमात ना वो हा। ते हा पाँव पर ले लेते हैं, मुँह पर हूँ। अरे बाप रे, इतना बड़ पैर गा, हा दे। ये देखो संगवारी हो, जय बजरंग बली, आशीर्वाद दे थोड़ा। और इतना बड़ संगवारी देखो पूछी हे दे, नहा दे। अतना बड़ के तो करे हे, का बोलथे ला, माला। जय बजरंग बली। बरे देखो संगवारी हो, छोटे वाला मूर्ति और राम भगवान, सीता माता और लक्ष्मण जी के। बाकी बजरंग बली नहीं है, बजरंग बली बड़े वाला है। मजा आ गए। चल भाई, मोर फोटो वोटो खींच, ठीक है। संगवारी हो, तो फिर आज के ब्लॉग कैसे लगिस हे जतमई घटानानी वाला, तेला जरूर बताओ। कैसे भाई? हाँ भाई, हाँ। जरूर कमेंट करू संगवारी हो, और चैनल ला सब्सक्राइब करे बर बिल्कुल मत भुलाहू। बाकी आप मन ला एकदम नवा नवा ब्लॉग देखे बर मिलही मोर चैनल में, मुक्कू ब्लॉग में। तो फिर भाई चलो, जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़, जय जोहार।